जय धर्मेस। मैं आज टांगर सरना से एक बेहतरीन संदेश देने का प्रयास कर रहा हूँ कि इच्छा ही दुख का कारण है। आज हम लोग बहुत सारे अंदर में इच्छा पाल के रखते हैं, इच्छा करते हैं, उम्मीदें करते हैं। घर में, परिवार में, हर जगह जब हम लोग उम्मीद और अपने उम्मीद के अनुसार, जब हमारा इच्छा के अनुसार जब हमारा कोई चीज़ पूरा नहीं होता है तो हमको दुख लगता है। इसीलिए मैं सरना समाज और समाज सरना में आने वाले सभी भाई बहनों और तमाम लोगों को, पूरा आदिवासी समाज, सरना समाज के लोगों को ये संदेश देने का प्रयास कर रहा हूँ कि इच्छा हमको करना है, पर इच्छा के प्रति एकदम अडिग नहीं रहना है। वही इच्छा के अनुसार ही मेरा काम हो, ऐसा सोच के चलते हैं और हमारी इच्छा के अनुसार जब पूरा नहीं होता है तो हमें दुख पहुँचता है। तो मैं धर्म भाई से है, उनसे चाहेंगे कि आप यहाँ से, इस सरना से अपना परिचय देते हुए संदेश दीजिए। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे कचरवा उराँव और एम बिफे बिफे उल्ला बरदम इसन झखरा टोंका। तो एमा बहुत दव लग्गी और मार ख़द्द ख़र्रारिन लेके बरदम और इसन एमा दव लग्गी, इसन पूजा पाठ जो भी अख़आ बल्ला नन्दम तो बहुत अच्छा लग्गी। जितना परिवार रअदम उतने नू ठीक रई, बराबर बअदम होरमारिन तो मा बरनर तो एन्देर नना। इसलिए एन्देर नमल ठीक रई। जय धर्मे। तो इमिंदा बरचकर कम मलकर, तो एन चाहोन कि एतवारी मइय्याँ हूँ एन संदेश चिच्चकन, आ संदेश अख़आ लगी होतन और नीन हूँ संदेश ओन्टा चिअय कि इच्छा मल्ला हुई नादी के बारे नू बाचकन। हाँ, दगे नीन चिअय दगे। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है भाई बहिन छोटे कोहा होरमार गेच्छा हेद्दे ता बरचकरिन होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस। तो मानिम ए ददा, एन तो इन्देम बआ चाहोन कि 7 साल मंजा केरा, लेकिन आयो गही चाली बालिन ती एन एकसन मा केरका रअदन। एंगा इन्ना हुरमी चीज नू दुख तकलीफ इन्ना हुरमिन धरती आयो धर्मेस हुरमिन ताड़ते कालनर, लेकिन एन नेखय चाली बाली 10 रुपया होअर की एन मा केरका रअदन। और एंगन धर्मेस अयंग चाला कभी जब तक ई धरती नू रओन तब तक एंग्है ख़द्द ख़र्रारिन, एंग्है परिवार नू नेका गे हूँ काना गही बेड़ा कभी अमके कमाए धर्मेस इवंदम एन विश्वास नन्दन कि ना एन 5 रुपया की टैबलेट मा मोख़दन और एंग्है जिंदगी अच्छा बीती काली, ती दिन ती एन्दरा खुश रई ददा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। तो धरम ननो आलर गे एन्नेम मनी। और एन इस इन्ना ता ई वीडियो नू बआ चाहोन कि ई सरना नुम जब एन पिछले बार बरचका रहचकन तो एंगा गे हूँ 250 रुपया धरम काम नना गे, सेवा नना गे एंगा चिच्चका चर। तो एन और चाहोन कि नीन कुछ और संदेश चिअय। कुछ संदेश चिआ बेद्दा लक्की। तो बात रई कि अगर होरमा ती इन्ना बरओत और नम्है दुखन इन्ना आयो हेद्दे धर्मेस हेद्दे माथा पटकार के नेओत तो जरूर आर रोज रोज आवाज मेनोद रई ख़द्द एन्देर गे एन्देर बई। एन जरूर मेनोन बअर की जरूर बओ, लेकिन ऐसा बीच बीचुआन एम्है भाई बहिन रअनर कि कभी काम तो मा कालोम। एन्ने लेखा ननर, अन्ने अम्बा सोचआ, अन्ने अम्बा बआ। हकीकत नू रोज मंडी भीतर कुन्दत अपन मनपसंद से, लेकिन अपन मनपसंद से नाम इन्ना आयो गही नलख नन्ना खतरी हूँ नमा गे ख़ोख़ा मा किर्रोत। तो जरूर रोज रोज आवाजन मेनो कि ख़द्द एन्देर गे ने चींखा लगी, एन्देर गे चींखा लगी बओ कानो। और जरूर आयो उरखर की धर्मेस मेनोस और जरूर आशीर्वाद चिओस। अन्ने लेखे एंग्है जिया जरूर लग्गी। तो एन इवंदम बअर की एंगा तो तो एन फिर बआ चाहोन कि इच्छा उइयर की काम नंजकन तो इच्छा जब पूरा मल मनी तो दुख बरी, तकलीफ मनी, समस्या मनी। और जब एन्ने इच्छा लेके अगर चलरनुम रओत और काम मल मनो होले नमा गे सरना अड्डा नू बरआ गे हूँ, चाला अड्डा नू बरआ गे नमा गे थोड़ा सा दिक्कत मनो, परेशानी मनो, से ले नमा गे जादे इच्छा मल्ला उइना। बरआलनर अच्छी बात रई, मल बरआलनर अच्छी बात रई। एंग्है सोच के अनुसार काम मनो बहुत बढ़िया रई, मल मनो अन्नु हूँ बढ़िया रई। तो ई सरना ती संदेश चिआलदन, ई संदेशन अख़आ और हल्का मनर की नमा गे सरना धर्म की काम नन्ना रई और हल्का मनर की नमा गे जिंदगी बितबअना रई। तो एन चाहोन कि इस्ती के लिए ओन्टा सुंदर भजन मन्ना चाहिए। जिया।